नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज मारन भरनी देवत हूँ। जेन भी व्यक्ति ला मारना है, मैं भरनी मंत्र दहाँ, वो चावल ला बहार के, काली प्रिंस चावल से बहार के दुश्मन ला फेंक के मार दे, उही जग पड़ाक ले गिर जही, गिरिस अउ खतम हो जही। अउ मैं ना बता दो, सिद्ध करे ल पड़ही। सिद्ध मतलब एक ठा खप्पर लगही, लाल के खप्पर, कपूर अउ आम के लकड़ी, ये मंत्र ला ओमा हवन करना है। हवन मतलब तिली, घी, गुड़, जवा, चावल, अतना चीज से मिला के हवन करना है। हवन करे के बाद 108 बार हवन कर, ओकर बाद एक नींबू काटना है। नींबू को काटबे, आधा नींबू में दू ठा लौंग गड़िया, आधा नींबू एक ढक्कन दारू डार के मंत्र पढ़ा तो खप्पर में निचोड़ दे। ओकर जब भी वो तोर प्रयोग करना है, जब भी तोला प्रयोग करना है, दुश्मन ला देखत हस आवत जात, दुश्मन जात और काली प्रिंस चावल धर इसे, अब फेंक के मार, फेंक के उही जग पड़ाक ले गिर जही, परिस ते उठे नहीं सके, वो तुरंत उही में खतम। एकर मैं मंत्र बतात हूँ। जय चांदगढ़ बड़ा देव गांव के ठाकुर प्रथम भारा मातन जी, पुनी भारा सरस्वती, शारदा, शीतला, सुमला देवी को भारा, बिमलपुर बिमलाय, सम्मलपुर समलाय को भारा, रतनपुर महमाई, डोंगरगढ़ बमलई भारा, करो को मंच गिद्दा भारा, नीवा भारा, चौथ भारा, बंगला पान भारा, नरिया सुपारी, नमन हरदी को भारा, मोर भारे, मगुरु भारे, महादेव पार्वती, करू को मंच बैगिन बैगा के भारा, मोर माँ समूह को देवी बबी को चटपट मर जा। दोस्तों, यही मंत्र हरे, ये सिद्ध करना है। जय माँ काली।